नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोन हूँ स्वागत है। दोस्तों, आज री जो अपनी बात है, वा बात है तोता और मैना री। तोता और मैना री बात है। मैना तोते ने सवाल पूछे के तोता, इण संसार रे मो सबऊं मोटो गरीब कुण है, सबऊं बड़ो गरीब कुण वे? तो इण बात रो जवाब तोतो उण मैना ने देवे और एक बात रूप हूँ जवाब दे। तो आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो। और जका भी मेहमान पहली बार इण चैनल माथे पधारिया हो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे ओ पाड़े इस घंटी रो बटन ने दबा और ऑल माथे सेट कर दीजो। दोस्तों, जद भी नयो वीडियो अपलोड करो तो आप रे कने सूचना मिल जावे, नोटिफिकेशन मिल जावे, आप उण वीडियो ने सबऊं पहला देख सको। तो पहलोणी टाइम री बात है। अरे। तोता और मैना रा तो यूं तो कई किस्सा है, ना होवे। कई बातों है। अरे। के एक एड़ो समय होतो, उण समय रे मो ए पक्षी बोल्या करता। ना होवे। पक्षी बोलता और पक्षियों री भाषा कई कई मिनख जाणता। वो एक एड़ो समय होतो, बहुत ही जूना जुगों री बात है। एक कोई सरोवर रे किनारे अरे। मोटो एक वृक्ष हो। उण वृक्ष रे माथे तोता अन मैना रो एक जोड़ो रहतो। अरे। उठे रहता और शाम होती नी, जणो बे आपस रे में बातों करता। कदी तो तोतो बात हुणावतो और मैना उण बात रो हुंकारो देवती। हाँ भाई। और कदी मैना बात हुणावती और तोतो उण बात रो हुंकारो देवतो। अरे। अन कदी कदी एड़ा कोई सवाल होता तो एक दूसरे रे हाथे बे सवाल शेयर कर देता। हाँ भाई। अब मैना रे कने एक दिन एक सवाल हो। उण तोते ने कह्यो, निर्भय बैन, तोते ने कह्यो, तोता। हाँ। कहे, हाँ मैना। आज मैं आपने एक सवाल पूछूं, रोज बात तो आप हुणाओ ही जो। ना होवे। आज मैं आपने सवाल पूछूं, उण सवाल रे अनुसार मने कोई बात सुणावो। अरे। मैना कह्यो तोते ने, इण संसार रे मो सबऊं मोटो गरीब कुण वे? आहो। तो तोते उण मैना ने कह्यो, बिल्कुल, बहुत ही अच्छो प्रश्न है और इणो मैं जवाब भी मैं थने जरूर देऊं। ना हो। पण मने निर्भय हूँ बैठण दे, हमें हूँ आयो हूँ जी। अब तोतो निर्भय बैठो, बैठ मैना ने कह्यो, अब मैना, थू मारे बात रो हुंकारो भर। अरे। और मैं आपने एक बात सुणाऊं। आहो। तोते बा बात शुरू करी है। हाँ। और तोते कह्यो, मैना, एक कोई नगर हो। नवे। उण नगर रे मो एक राजा राज करता। ओहो। अब राजा राज करता, राजा रे नगरी रे मो जिता भी किसान लोग रेवता नी। अरे। उण किसानों कनु राजा हासिल भरावता। ना हो। यानी किसान खेती करता, एन खेती रे मो जितो अनाज धान पाकतो नी। अरे। उण धान रे मो 10% होतो जके रे मो 9% तो राजकोष में जमे करा देता। आहो। 1% उण किसान ने देवता। अरे। जके किसान रे 100 बोरी बाजरी मान लो पाक गई। आहो। तो 90 बोरी तो राजकोष में जमे होती। ओए। और 10 बोरी उण किसान ने दे देता, जा थारे घर लेन जा और थारो परिवार थे जीमजो। आहो। और राजा उण नामे लिखता हो, भाई, उण आदमी रे अगर 12 महीनों में, साल भर में कम पड़ गई, बाजरी थाक गई, अनाज कम पड़ गयो, तो राजा उन्हें देता जरूर। ना। अब है जको यूं करते करते राजा बहुत बड़ा धनवान वे गया। अरे। है, आगती पागती रे मो जिता भी कोई छोटा छोटा राज्य हा, उण राज्यों ने जीत लिया। ना हो। यानी जका भी छोटा छोटा राजा उठे राज करता। अरे। उण राजाओं ने कहता, मारे हाथे युद्ध करो। ना हो। लड़ाई करो, झगड़ो करो। ना हो। और झगड़े रे मो जीत गया, थोरो राज रह जाई, और झगड़े रे मों मारे में हार गया तो थोरो राज मने देवणो पड़ी। ओहो। और मुकुट मारे चरणों में मेल दीजो। अरे। अब यूं बहुत बड़ी अनीति करण ढूक गया। ओहो। अब जको उण पहाड़े ज कोई एक नगरी, उण नगरी में कोई महात्मा रहता। ओहो। एन महात्मा रे चार सेला हा। अरे। अब एक सेलो तो महात्मा री वा जको पोटकी ही बा कने राखतो। अरे। दूजोड़ो सेलो महात्मा रे झोली झंडा हा, वे राखता कने। हाँ। तीजोड़ो शिष्य हो पाणी री तूंबड़ी राखतो। ओहो। और चौथोड़ो शिष्य हो भले कोई महात्मा रे कने वस्तु ही, बा वस्तु वो उठाने जको बैठतो। अरे। अब देखो यूं करते करते कई दिन वर्तमान बीता है और गुरु महाराज कठी जावता नी। ओहो। जणो आपरे चार ही सेलों ने हाथ लेन ही जावता। अरे। अब एक समय गुरु महाराज बेवता, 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 बेवता उणी नगरी में गया। ओहो। जिण नगरी रा राजा आगती पागती राजाओं ने लूट लूट धन संपत्ति भेळी कर दी। आपरे नगरी रा किसानों ने दुख देवता। अरे। एन आड़े पाड़े कोई राजा हा बोने हरा हरा एन राजपाट आप ले लियो। अरे। वे राजा होमे धक्या। ओहो। राजा होमे धक्या और मन में विचार देख्यो, अरे राजा आज हिदूर जावे। ओहो। पूछ्यो के वो राजन, आप आज हिदूर जावो? अरे। राजा अभिमानी हा, घमंडी हा। अरे। कहो महात्मा, आपरे कई लेणो है? मैं तो जाऊं हूं कोई गढ़ जीतण हारू। अरे। आगे कोई नगरी है, बा नगरी में जीतण वास्ते जाऊं। अरे। महात्मा कहो, ठीक है भाई। अरे महात्मा, आप मने कई आशीर्वाद वगैरह दो ही कोनी, खाली ठीक है इतो ही कहन आप छोड़ दियो। महात्मा कहो, अरे भाई, मैं थने कई नो आशीर्वाद दूं, बता। तू तो खुद नगरी जीतने जावे, तो मैं यूं थोड़ो ही कहूं, तू आगे जान मिनखों ने मार दीजे, नगरी जीत ना जेरो। अरे। मैं थने आशीर्वाद नी दे सकूं। ओहो। अब राजा कने ताकत घणी, आशीर्वाद री जरूरत ही कोनी। राजा उठूं रवाना होया। अब महात्मा आगे आगे जावता ने एक मार्ग रे मों को रुपयो लादो। ओहो। अब रुपयो लादो, महात्मा रुपये ने देखन सेले ने कहो, सेला, वो रुपयो थू उठा दे। ओहो। क्योंकि मैं तो अण रुपये रे यूं हाथ ही दूं नी। दूं नी। क्योंकि मैं हूं सन्यासी। अरे। एन रुपया भेळा करने रो काम मारो नी है। नी है। अरे। मैं तो अण मोह माया हूं दूर हूं और रुपया अपने सहीजे कोनी। सोम रा आटो कने घणो ही है, तो सोम रा रोटी जीमन हू जाओ, सुबह री भले कठी आगे जाओ, भगवान दे इनो पे खाओ। खावो, जीमो। अरे। अब एक सेले उण रुपये ने उठा लियो और बेते बेते महात्मा ने पूछ्यो। अरे। कहो महात्मा, ओ रुपयो आप किणने देवो? अरे। सेलो ने कहो, सेलो, ओ रुपयो देवो, जको इण संसार में गरीब हूं गरीब व्यक्ति होई नी, अरे। उणने ओ रुपयो दे देवो। ओहो। कहो ठीक है, कई कोनी। अब है जको सेला ही मन में विचार देख्यो, भाई गरीब मिली तो आपे महात्मा ने कहो और ओ रुपयो उणने दिरा देवो। अब है जको आगे आगे महात्मा रवाना होया, भेळा भेळा बे शिष्य रवाना होया। एन कई शहर पार कीना, कई गांव पार कीना, आगे कोई तीर्थ करने वास्ते गया। अरे। तीर्थ कर पासा रवाना होया। ना हो। पासा आवता आवता एक जगह रात रुकिया, रात कठे रुकिया? हाँ। जठे बे राजा होमे धकिया नी। ना हो। उण राजा रे मार्ग रे मोंय बे रात रुकिया। अरे। अब अठीनू तो राजा रो पासो आवणो होयो, राजा उण नगरी ने जीतन पासा आव्या, एन उणी मार्ग रे मों बे संत आपरे चार शिष्य रे हाथे उठे रात रुकिया। ओहो। अब है जको महात्मा रो नेम केड़ो, होज वे नी। हाँ। खाणो बीजो जीम न पछे शिष्यों ने जको बातों हुणावे। ना हो। कई ज्ञानवर्धक बातों हुणावे, बे शिष्य बातों हुणे, एन महात्मा काया वे जणो शिष्य बे पग दबावता दबावता कहवता, गुरु महाराज अब आप हो जाओ, परभाते जको बेगो रवाने होणो है। ना हो। अब ज्यों ही रात रा हुवणी बेळा आई ने एक शिष्य बोल्यो, हे गुरु महाराज। कहो, बोल भाई। आपे अठूं रवाने व्या जणो आपने एक रुपयो लादो? के हाँ, रुपयो तो लादो। ना हो। तीन शिष्य बोने ही ठा पड़्यो, रुपयो तो लादो, पण महात्मा तो कहो गरीब व्यक्ति ने देणो। हाँ। आपे मार्ग रे मों गया, आपने कई हजारों गरीब मिल्या हा। हाँ। आपे तीर्थ करने गया, उठे कई है जको भिक्षुक मिल्या, गरीब आपने मिल्या हा। हाँ। पण ओ गुरु महाराज कहे कोनी कि भाई ओ रुपयो दे दो अने। हाँ। पासो लेन आया हो, फिर रुपये ने करो काई? अरे। गुरु महाराज कह्यो, शिष्यों, अरे। मने अजी गरीब कोई मिलियो ही नहीं। आहो। अगर गरीब मिलियो वे तो नी, आहो। तो मैं रुपयो जरूर दे देतो। आहो। कोई मने गरीब नहीं मिलियो। आहो। सेला मन में विचार करे रे गुरु महाराज, इता मिनख गरीब मिलिया न आपको मने गरीब मिलियो कोनी, आ बात घालो के मैं। अरे। कह्यो भाई गरीब मने नहीं मिलियो। हाँ। तो सेला बोलिया, महाराज, ओ रुपयो थोरे कने राख लो। हाँ। अब मैं अण रुपये ने नहीं होमो। अरे। मैं अण रुपये ने करो को, मैं खर्च कर सको नहीं। ओहो। एन अण संसार रे मो गरीब मैं कनी देखियो नहीं। इता बड़े हूँ बड़ा गरीब मिलिया, थे रुपयो बो ने दियो नहीं। ओहो। अब मैं रुपये ने नहीं हमेरो और रुपयो थे लो रो। ओहो। महात्मा उण रुपये ने आपरे हाथ में ले लियो। एन प्रभात बेवटो हू गया। ज्यों ही सवेरो होयो, रवाने होणी टेम हुई, राजा री सवारी आवे। हाँ। वे ही राजा जो गढ़ जीतण हारू गियोड़ा हा। आहो। अब राजा री सवारी आवता देख न महात्मा आपरे सेला ने कहे, रुको भाई, राजा ने आवण दो और पसे आपे अठूं हाल जाओ। अरे। अब वे उठे रुकिया, ज्यों ही राजा री सवारी पाड़े वो निकल ढूकी और महात्मा उण रुपये ने ले एन राजा रे माथे वो फेंक दियो। ओहो। राजा रे माथे वो सीधो राजा रे रथ रे मों पड़ गयो। ओहो। अब उण रुपये ने रथ रे मों पड़्यो देख राजा आपरा रथ रोक्या। ओहो। और महात्मा ने कह्यो, महात्मा, वो रुपयो मारे माथे वो रथ में क्यों फेंक्यो? ओहो। कारण काई? अब राजा रथ रे मों खड़ा खड़ा बात करे और महात्मा नीसा ऊभा कह्यो, राजा, अण रुपये री आपने जरूरत है, ओहो। जणो मैं रुपयो आपने दियो। ओहो। कह्यो, कीकर? कीकर के वो रुपयो लादो जणो मैं तो देख भाई सन्यासी ठहरियो हूँ, मैं तो अण धन संपत्ति रुपयो रे हाथ ही लगाऊं नहीं। अरे। मैं तो हूँ सन्यासी। अरे। एन मैं मारे सेलो ने कह्यो, भाई गरीब व्यक्ति मिली उठे इण रुपया ने दे दो। पण मैं तीर्थ करने गया, मने कोई गरीब मिनख मिलियो ही नहीं। हाँ। अब है जो रुपया ने मैं आश्रम में ले जान कुण आवे री, मैं रुपयो ने कहूँ करो, भले सोर सकारी होई उठे। ना भाई। क्यों नहीं मने आप मिलिया जको रुपयो मैं आपने दे दूं, आपने रुपये री जरूरत है। अरे। राजा कह्यो, मने रुपये री जरूरत है कोनी। ना हो। आप तो गरीबां री बात करो तो रुपयो मने क्यों दियो? ना हो। कह्यो राजा, इण संसार रे में मने आप हूँ मोटा कोई गरीब व्यक्ति मिलिया ही नहीं। ना हो। आप सब हूँ मोटा गरीब हो। ना हो। एन आपरे और इण रुपये री जरूरत है, एन आप इण रुपये ने लेन जाओ परा। ना हो। राजा आप रथ रे माथूं नीसा उतरिया। ना हो। और महात्मा ने कह्यो, महात्मा, इण बात रो मने म्यानो देणो पड़ी। अरे। इण बात रो राज मने बताणो पड़ी कि इण संसार रे मों हेंगा हूँ मोटो गरीब मैं कीकर हूँ। आहो। मैं हूँ गरीब तो घणा है, ए मारा आली, बालदी, संतरी, मंत्री, कोमदार हाथे है जका ए गरीब है। आहो। मैं राजा हूँ, मैं तो संपन्न हूँ। अरे। मारे कने तो कई संपत्ति पड़ी है लाखों करोड़ों री। आहो। मैं गरीब कीकर हुयो? अरे। महात्मा कह्यो, अब सेला ही मन में विचार देखे रे, राजा ने महात्मा कई जवाब देई। एन गुरु महाराज अगर सही जवाब नहीं दियो तो राजा है, राजा रो तो कोई भरोसो नहीं है। अब है जको गुरु महाराज री कोई है जको सती पहुंचा सके। ना हो। वे हैं गुरु महाराज रे मुंडे में जोवे, गुरु महाराज राजा ने कह्यो, राजन देख भाई, थारे कने धन संपत्ति घणी है। ना हो। मारे कने धन संपत्ति कई नहीं है, तो ही मने रुपये री जरूरत नहीं है। अरे। और थारे कने धन संपत्ति घणी है, तो ही थने आज हाल तक राजपाट री जरूरत है, सोने सोंदी री जरूरत है। और आपरे नगरी रे में गरीब हूँ गरीब किसान है, बोरे कनूं आप हासिल ले लेन राजकोष में जमा करो, एन आप बहुत बड़ा धनवान बणना चाहो, आपने तो कई रुपयों री तक जरूरत है। आहो। क्यों नहीं उणने भेळो ओ ही रुपयो जोड़ दो। अरे। कह्यो पसे? पसे कहूँ थे गरीब हो, थोरे अमीर बणनो है। ना। अजे तो थोरे घणा रुपया सहीजे। अरे। अने रुपया कितना सहीजे, इण बात रो तो मने ठा है कोनी। अरे। पण अमीर थे कदे बणो राजन, आ बात करो। ना हो। राजा कह्यो, मैं अमीर हूँ। तो अमीर हो तो थे आज हूँ 10 दिन पहला मारे हमें आया कि मैं गढ़ जीतने जाऊं। ना हो। तो गढ़ जीतने क्यों गया? आप तो अमीर तो पहला हूँ ही हो। अरे। तो भले थोरे जरूरत कठे? अरे। थे गरीब हो जणो थोरे जरूरत पड़े। ना हो। राजा रे काळजे रे मों बोण लाग गया। ना हो। राजा मन में विचार देख्यो रे, आ कई बात करी। ना भाई। कह्यो, महात्मा, मारे कने इतनी संपत्ति तो ही मैं गरीब हूँ। बिल्कुल गरीब हो। ना हो। अगर आप अमीर होता तो आपरे कने राज है, पाट है, आपरी आज जको आपने खुश करण वाली आपरे जनता है, आपरे नगरी रे मों हर प्रकार री सुख सुविधा है, घोड़ा है, हाथी है, घणो ही है, फिर भी थे जको रोता फिरो धन हारू। जणो तो आप गरीबी दूर करण हारू जाओ, मिनख घरों धंधे जावे, काम माथे जावे। अरे। तो आपरी आजीविका सलावण हारू जावे, आपरे घरे परिवार रो होरो गुजारो वाला इण कारणों बारे जावे। जावे। बीजो हैंग रुपया न टका घरे होता हुए तो पछे बारे कमावण वास्ते क्यों जाणो पड़े? हवे। राजा रे बात समझ में आई। अन राजा हाथ जोड़ गुरु महाराज रे पगे पड़्या, हे गुरु महाराज, आ म्हारी बहुत बड़ी भूल है और मने सही मार्ग बताओ। गुरु महाराज कह्यो, देख, सही मार्ग म्हारे कनूं पढ़ने रे बाद में मैं कहूं जो थने करनो पड़ी, तो मैं थारो गुरु बणूं। अरे। अब राजा कह्यो, हे गुरु महाराज, आप कहो जो मैं कर दूं, अरे। पण मने सेलो तो बणावो। कह्यो, सेलो बणावणा हूं पहला तो पहली प्रथम अब है जको आप जिण राजा ने हरान आया हो, उण राजा ने ओ राजमुकुट पासो देना हो, पहराना हो और उणने आजाद करो। और जिता आगती पागती में जिता राजा है, जको कनूं आप राजपाट छीन्यो है, बोने सब मुकुट आपो आपरा पासा हूंपो, अन बोने आजाद करो। ओहो। जद आप बहुत बड़ा अमीर, दानदाता और महान आदमी बण जाओ, अरे। क्योंकि आपरे कनूं आप संपत्ति दे रिया हो। नहीं। बड़ो हमेशा देवण वालो वे, लेवण वालो हमेशा बड़ो कदई नहीं वे। अरे। छीन छीन ले, झड़पा झड़पा लेवे, वो है जको लुटेरो वे, वो चोर वे, वो ठग वे, वो बड़ो दानदाता नहीं वे। अरे। दानदाता वो वे जको आपरे कने होते हुए भी बीजे ने दे, नहीं होते हुए भी आप जको कमाई करन बीजे ने दान दक्षिणा देने की कोशिश करे, वो है दानदाता। अरे। अब राजा रे काळजे रे मों तीर लगा और जिता जिता राजाओं रा मुकुट आपरे राजकोष में जमा किया, वोने हेंगों ने राजाओं ने बुला अन आपरी नगरी रे मों बुलान बे राज मुकुट पासा हूंप और आजाद किया। जाओ, आज थे जको आजाद हो अन आज हूं थे म्हारे अधीन नहीं हो। अरे। अब है जको उण दिनों बाद में राजा है जको मन रे मों नेसो कर लियो, क्योंकि आपने तो परमात्मा रो नाम रो धनी बननो है, परमात्मा रो नाम लेनो है, किणी जीव ने दुख नहीं देवनो है। अरे। अब गुरु महाराज उण राजा ने सही मार्ग ला अन आपरे स्यार सेलों रे हाथे उण नगरी हूं निकल गया। ओहो। बेवता बेवता सेला विचार कियो, रे गुरु महाराज, आप तो 1 रुपयो राजा ने सही रस्तो बता दियो, सही मार्ग माथे लायो। और मैं मन में विचार ही नहीं कियो कि गुरु महाराज ने रुपये ने गरीब हूं गरीब व्यक्ति ने दे, गरीब व्यक्ति मने मिलियो नहीं। अने आप कीकर पहचान करी को राजा गरीब है? जद गुरु महाराज कह्यो, शिष्य, जद तो मिनख गुरु ने गुरु कहे और शिष्य ने शिष्य कहे। गुरु और सेले में ओज फर्क है। इती तोते मैना ने कह्यो, मैना, जका इण संसार रे मों आप है जको संतुष्टि नहीं करे, एन दूसरों ने दुख दे, एन धन संपत्ति भेळी करे, वे अमीर नहीं है, वे गरीब है। अरे। दूसरे री आत्मा तो दुखी है और उणरो धन लूटन आपरे खजाना रे मों भेळो कर दे, वो बिल्कुल गरीब है। हाँ। अमीर तो वो है जो हाथों देवे है, लेकिन जो लेवण वालो है, जको हड़पन लेवे, वो कदेई अमीर नहीं कहावे। अरे। आ बात मैना हुणी है और मैना तोते ने बहुत बहुत धन्यवाद दिया। कह्यो, वाह रे तोता वाह, आज तो मने बिल्कुल बता दियो कि इण संसार रे मों सबऊं मोटो गरीब है तो वो दूसरे धन हड़पण वालो है। अरे। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात अच्छी लागी वेला, आपने वो वीडियो पसंद आयो वेला। अगर वो वीडियो पसंद आयो तो वीडियो लाइक कर देजो, चैनल माथे आप पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। पाछा मिलोला अगले दिन एक नए वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।